के मन खुशी क दिल भले कोरा नइखे तोरा घोड़ा के राजा जी जोरा नइखे मन खुश क दिल तोहार जोड़ा नइखे है भौजी मने मन तार खुश क दिले बा तार भातरा के जोड़ा में नइखे आ तार माल जौन बा कोरा नइखे आ तार मात्रा मने भातरा जौन बा घोड़ा लेखा काम क दिले बा घोड़ा लेखा तारे खुश क दिले बा तो तू खुश हो गइल बाड़ू तो यही एक काम करवाओ अब मन खुश करवाओ देखिए कहीं फट ना जाओ वो है मतलब कहीं नुकसान ना हो जाओ वो से बच जाइए रेड बुल पी के इनके सोइया राती खान सेज पे इतना हम चा दिले बा कि भौजी के सामाने फूल गइल बा मतलब जौन भी काम कइले बा तो भौजी के जौन सामान बा उ फूल गइल बा उ रेड बुल पी के और काम कर दिले बा तो इतना जबरदस्ती मत करावा ये भौजी कि फूल जाओ फाट जाओ ओके दवा होखे लगे दांत लग जाओ ऐसा काम मत करो बचिए के सावधानी हटल आ दुर्घटना घटल लेला भातार लेला कबो सुता के कबो उठा के वाह वाह तो ए भौजी ताहर भातारा ताहरा के नाली तो जाई का गांव भर के लोग के इथी करे पीट पाट के सही कर दियो सो तारा जेगा मन करे ओंगा दो लेला भातार लेला दूसरा के मत दे दियो तो फार फूर के जियान को दी सामान के बचा के रखो इतना गोच मत हो कि लेला भातार लेला कथी जलंधर वाला कि छोट भइल सोइया के अंदर वाला कथी खियोलो जलंधर वाला आ छोट भइल सोइया के अंदर वाला वाह वाह ए भौजी तारा सोइया के अंदर वाला छोट हो गइल बा तो जलंधर वाला मत खा इनके सोइया के अंदर वाला छोट हो गइल बा तो बोला लो हमनी के बढ़ा देव जा लंबा मोट सुडानी छाप छोट ना होई बलमुआ लाहे से झटका मारो अभी लइका पानी हो बलमुआ लाहे से झटका मारो अब लइका बानी हो वाह वाह ए भाई लो हक्का ओना एंगल से लोग तारी लइका हो बुझाता ही दू लइका के माई बाड़ी अबे कहत तरी बलमुआ धीरे मारो झटका अब लइका बानी हो वाह वाह ये अबे लइका बाड़ी दू लइका के माई बाड़ी तो वो कहत तरी हम लइके बानी देखिए हम चा के मत मार दे ना तो पूरा हो जाए तार हो आराम से ड्राइवर पीवा हनु तार आराम से झटका मारी कोई तो ब्रेक ले मारो हाँ तो का हाल बा भाई लो ठीक बा तो अगर वीडियो अच्छा लागल हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर देव जा कि आवेला वीडियो के नोटिफिकेशन मिली और हमारा वीडियो के लाइक भी कर देव जा। आज के बकचोदी इतना ही, फिर मिल रही होगा अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।